सीएम भूपेश बघेल के रेडियो वार्ता लोकवाणी के 21वां कड़ी करे गइस प्रसारित। सीएम भूपेश बघेल कहिस, छत्तीसगढ़ के विकास म जनता के भागीदारी सुनिश्चित करत हुए गढ़े जावत हे नवा छत्तीसगढ़। कांकेर जिला म दहशत के पर्याय बने आदमखोर तेंदुआ ल पकड़े म 4 दिन बाद पाए गइस सफलता। आदमखोर तेंदुआ ह दू लोगन के ले चुके हे जान। अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके बइठे दिवंगत पंचायत शिक्षक मन के विधवा मन सरकार ल दिहिस 20 सितंबर तक के अल्टीमेटम। मांग पूरा नइ होए म सामूहिक मुंडन कराए के दिहिस चेतावनी। शनिवार के कोरोना संक्रमण के 24 नवा मामला मिले के संग प्रदेश म कुल एक्टिव केस के संख्या होइस 379। प्रदेश भर म नइ होइस एक भी मौत। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ले फिल्म प्रोड्यूसर एसोसिएशन के पदाधिकारी मन करिस मुलाकात। फिल्म नीति के निर्माण अनुमति म जताइन आभार। बेमेतरा म स्कूली छात्रा मन ल सोशल मीडिया म वीडियो बना के शेयर करना पर गइस भारी। अन्य व्यक्ति द्वारा वीडियो म अश्लील आवाज डाल के कर दिए गइस शेयर। थाना म दर्ज कराए गइस एफआईआर। बिलासपुर कोरबा मार्ग म दर्दनाक सड़क हादसा म गइस दू युवक मन के जान। हादसा के बाद 3 घंटा तक ट्रक के चक्का म फंसे रहिस युवक मन के शव। 20 बछर पहिली छत्तीसगढ़ निर्माण अउ लगभग 10 बछर पहिली मुंगेली जिला निर्माण होए के बाद भी लोरमी क्षेत्र के गांव मूलभूत सुविधा बर ताकत हे सरकार के मुंह। डुमरहा गांव म सड़क, पानी जइसे सुविधा नइ मिले ले लोगन जियत हे नरकीय जीवन। अउ प्रदेश ले विदा होवत मानसून ल देखत हुए मौसम विभाग 21 जिला म जारी करे हे येलो अलर्ट। अवइया दिन म बदरा छाए रहे अउ मूसलाधार बरसा के जताए गए हे संभावना। रायपुर खरोरा के कनकी गांव म रात 10:30-11 बजे के बीच सड़क दुर्घटना म क्षेत्र के सेवा करइया एक डॉक्टर के होइस मौत। केसला के डॉक्टर देवनाथ देवांगन के आकस्मिक निधन ले पूरा गांव म बगरिस दुख के माहौल। मृतक डॉक्टर ह गरीब मन के इलाज करे बर रहिस विख्यात। जांजगीर चांपा जिला म तीजा त्योहार के पावन परब म स्वच्छता बहिनी मन ल युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन साड़ी देके करिस सम्मान। तीज तिहार के आयोजन 10 तारीख के स्वर्गीय बिसाहू दास महंत बालोद्यान जांजगीर म मनाए गइस। ये पावन पर्व म जांजगीर चांपा जिला के युवा कांग्रेसी कार्यकर्ता मन जिला मुख्यालय म स्वच्छता बहिनी मन ल साड़ी के सप्रेम भेंट देके करिस सम्मान, जेमा कुल 75 से 80 स्वच्छता बहिनी मन ल युवा कांग्रेस ह साड़ी के भेंट देके करिस सम्मान। वंदे मातरम सेवा संस्थान छत्तीसगढ़ के सहयोग ले साजा हाई स्कूल म होइस ब्लड डोनेशन कैंप के आयोजन। शहर के लोगन बढ़ चढ़ के हिस्सा लिहिस। कार्यक्रम म संस्थापक निराकार पांडे, विकास मिश्रा, लोमन शर्मा, नीलिमा कन्नौजे, चुनेश्वरी कौशल, लोकेश्वरी वर्मा, ईश्वर साहू, नरेश बघेल, मनोज वर्मा, जमुना सिंह राज, राकेश पांडे, देवानंद साहू, वंदे मातरम सेवा संस्थान के सदस्य अउ शिक्षक समुदाय ले शिक्षक अउ युवा मन के रहिस विशेष योगदान। प्रदेश म धर्मांतरण के मुद्दा ल लेके गरमावत राजनीति के बीच कांग्रेस दिहिस भाजपा ल चुनौती। प्रवक्ता शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, बीजेपी जेन 200 शिकायत मन के करत हे दावा, ला के दय सरकार ल, यदि मिलही कानून के उल्लंघन त 24 घंटा म होही कार्रवाई। न्यायधानी बिलासपुर के बिलासा एयरपोर्ट म रात के लैंडिंग करे के नइ हे व्यवस्था, जेकर ले हवाई अड्डा म रहिथे 14 से 15 घंटा तक खाली। इमरजेंसी म एयर एम्बुलेंस के घलो नइ करे जा सकत हे लैंडिंग। ये सब ल देखत हुए जनसंघर्ष मोर्चा ह नाइट लैंडिंग के सुविधा उपलब्ध कराए बर सीएम भूपेश बघेल ल लिखे हे चिट्ठी। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सीपत इकाई के नवा कार्यकारिणी के करे गइस गठन। संगठन म सक्रियता ल देखत हुए सोनू निर्मलकर ल बनाए गइस नगर मंत्री। अमित पटेल ल विद्यालय प्रमुख अउ कुलपति वस्त्रकार ल करे गए सोशल मीडिया प्रमुख के देहे गइस जिम्मेदारी। मौका म आरएसएस उपखंड कार्यवाह राजेश कैवर्त, जिला केंद्र तखतपुर संयोजक मोहन पांडे, चुनाव अधिकारी रत्नेश कश्यप सहित सबो अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के इकाई के लोगन मन रहिन मौजूद। प्रदेश म कांग्रेस के सत्ता आए के बाद विकास कार्य बंद हो जाए के बात कहत हुए अउ कांग्रेस सरकार के वादा खिलाफी ल लेके बिलासपुर म करे जात हे धरना प्रदर्शन। भाजपा के द्वारा हर वार्ड म करे जात हे लगातार प्रदर्शन। यही कड़ी म इतवार के दिन वार्ड क्रमांक 65 संत नामदेव नगर म प्रदेश सरकार अउ नगर निगम के खिलाफ करे गइस प्रदर्शन। पूर्व मंत्री अमर अग्रवाल प्रमुख रूप से धरना म रहिस उपस्थित। पार्षद श्याम साहू कहिस, यदि जल्द ही विकास कार्य ल नी दिए जाही गति, त करे जाही उग्र प्रदर्शन अउ आंदोलन। धरना प्रदर्शन म भाजपा के पदाधिकारी मन संग भाजपा के वरिष्ठ कार्यकर्ता अउ आम जनता रहिन उपस्थित। कांग्रेस की 3 साल की सरकार और नगर निगम में जो 1.75 साल की सरकार, ये खाली झूठी वादा करके नगर निगम में और प्रदेश सरकार में अपना कब्जा जमाए हैं और नगर निगम बिलासपुर में किसी प्रकार का 1 रुपये का काम हो नहीं रहा। इसी मुद्दे को लेकर माननीय अमर अग्रवाल के नेतृत्व में हम प्रत्येक वार्डों में एक वार्डों की समस्या को लेकर आंदोलन कर रहे हैं और नगर निगम को संदेश भेजना चाह रहे हैं कि लोग अब जाग गई है, अब आपको काम करना पड़ेगा। पिछले साल अपन काम के लिए बोलते थे, कोरोना के बहाना बनाते थे, लेकिन आज तक किसी 1 रुपया का भी इनके द्वारा वार्डों में काम नहीं किया गया है। ये खाली गोबर खरीदने का काम कर रही है। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।